मूर्ति। मूर्ति। और गुण निर्गुण की खान। ए जी संत मुनि जन रट रहे, तुम इधर दुर्गे तेरा ध्यान। जिला भिवानी बीच में, बीच में। एक खरक कला है गाम। श्री राजेंद्र सिंह सतगुरु मिले। सतगुरु मिले। गुरु जी को बार बार प्रणाम। बोलिए बाबा दूधाधारी महाराज की। बड़ा धन्य हो जाता है वो देश, वो प्रदेश, वो समाज, वो गांव, जिस गांव के ऊपर संत महात्मा की कृपा हो जाती है। बाबा दूधाधारी का इस इलाके पे, इस गांव पे बड़ा बढ़िया आशीर्वाद है। नमन करते हैं बाबा जी। और कितना खुशी का दिन, पावन उमंग का दिन। आज का ये सांस्कृतिक प्रोग्राम आदरणीय प्रकाश पहलवान जी को गालाण खाप का प्रधान नियुक्त करने के खुशी के उपलक्ष्य में प्रोग्राम है। बड़े सौभाग्य की बात मानते हैं, आप जैसे महान मूर्तियों के दर्शन हो। ना, ना, सुनिए, देखिए, गाने वाले का और श्रोता का भगवान और भगत का मेल होता है। श्रोता चाहे एक हो, श्रोता चाहे एक हो, गाने वाला पूरा दिन उसकी तरफ देख के निकाल दे, उसको ज्यादा भीड़ की जरूरत नहीं होती। नहीं तो गंधारी ने गाम घेर लिया, मूर्ख बैठे जण के। कितनी बड़ी आवाज बताई भाई नरेश ने बताई, पिंगला का जब खोट उजागर हो जाता है, तो ये इसी कड़ी में जब गुरु गोरखनाथ जी पूछते, रे भरतरी, अरे तू उज्जैन का राजा था, तेरा बाणा मैला, तेरे राज की तेग नहीं है, तेरे सिर के ऊपर मुकुट नहीं है, राज का ताज नहीं है। ए महाराज, था तो कभी उज्जैन का राजा, लेकिन आज मैं कुछ नहीं। तो भरतरी के बात, अरे मेरे को ये बता, अरे तेरे को किसने सेधा? कोई ऐसा बैरी दुश्मन आ गया जो तेरे से भी बड़ा ताकतवर योद्धा हो? ए महाराज, संसार के अंदर मैं बताता हूं, उनसे अलग तो धरती के ऊपर कोई किसी को सेध ही नहीं सकता। कि हाँ, कौन? तो देखना, भरतरी समाज के माध्यम से देवेंद्र जी के कवि पंडित मांगेराम ने समाज भरतरी के माध्यम से और समाज को ज्ञान करा, आईना दिखाया है कि इंसान को कौन कौन सेध सकता है। सुन के देखना। एक भाकर भुल्या भाई सेधै, और के सेधै कोए कपटिया। और चंचल त्रिया ये इसी सेध जा, और माणस रोवे ये कक्कड़ मार। भाकर भुल्या भाई सेधै, ये के सेधै कोए कपटिया। चंचल त्रिया इसी सेध जा, माणस रोवे टक्कर मार। भाकर भुल्या भाई सेधै, के सेधै कोए कपटिया रे। चंचल त्रिया इसी सेध जा, माणस रोवे टक्कर मार। आप देखना पंडित जी का, भा का भूल्या भाई सिद्ध है, के सिद्ध है कोई कपटी यार, और चंचल दरिया इसी शेर ज्यां, माणस रहो टक्कर मार। जब भाई में भाई आपस में मन पाट जाते हैं, तो और में हेज हो जाता है, लेकिन वो कुछ दिन का हेज है। देखना कैसे। ओ भा का भूल्या भाई फेटे। ओ भा का भूल्या भाई फेटे। और भर जा आंख जहर के मां। भाई तै भा पाटे पाछे हो जा हेज गैर के मां। और गैर घर और आप बारणे, कौन सी कसर कहर के मां। चंचल दरिया मनधारी के, ना छोटे पद में पैर के मां। चंचल दरिया मनधारी के, ना छोटे पद में पैर के मां। ओ सिर का पाग मर्द की पग हो। ओ सिर का पाग मर्द की पग हो। अरे तले गिरा के नुगरी नार। चंचल दरिया इसी शेर ज्यां, यो माणस रोए टक्कर मार। दूसरी कली का उदाहरण देखना, चंचल दरिया के बारे में बताया। जिस दरिया का एक ठिकाणा, जिस दरिया का मन नहीं रहता, उसको चंचल दरिया की संज्ञा घोषित की जाती है। वो ना अपनी होती, ना अपने खसम की होती, ना अपने परिवार की होती, और सबसे बड़ा दुख, सबसे बड़ा दोष अपने पति को देती है। कैसे? ओ चंचल दरिया खसम नै सेधै। चंचल दरिया खसम नै सेधै। कर दे छेद गात के मां, कदे भी झड़ते ना देखे हंसते फूल पात के मां। चंचल दरिया कपटी रै यारी, हरदम रहे घात के मां। इन दोनों का एक सुभाव, ये करते खोटे साथ के मां। इन दोनों का एक सुभाव, ये करते खोटे साथ के मां। वो दरिया कारण झूठा हो गया। वो दरिया कारण झूठा हो गया। मेरा बाण परत हो गया बेकार। चंचल दरिया इसी शेर ज्यां, माणस रोवे टक्कर मार। अरे भरतरी, राजा था तू, अरे तू राजा था, तू देश समाज के फैसले करता था। अगर तू चाहता तो उस बात को वहीं दबा के फैसला कर लेता कि गुरुजी, आंखों के ऊपर पर्दा पड़ा था और मेरे को तो जब होश संभाला, जब मन्नै पता चला कि मेरे घर का एकदम ऊंट बटेला हो चुका है। अरे विक्रमा के जाने के बाद पूरा जब उज्जैन शहर मेरे को कोसता रहा, तो मैंने भेष बदल बदल के देखा, तो मेरे में कमियां पाई। क्या बनाया? ओ भाई घर तै लाए पाछे। ओ भाई घर तै लाए पाछे। और राज का खंभा हाल्या था। संगलां नै उतन ऊत करे, उस पापण नै घर घाल्या था। विक्रम तर चाल पड़्या, मन्नै पाछे होश संभाल्या था। और किसे का दोष नहीं, कर्मां का निमत कसाला था। ओ, और किसे का दोष नहीं, कर्मां का निमत कसाला था। अब राजा वेश्या सही है सै बिमला। राजा वेश्या सही है सै बिमला। और चारों डूब लिए मझधार। बंसल त्रिया और इसी शेर जा रोए टक्कर मार। आज का भाव देखना, कवि कल्पना करता है कि मालिक, चाहे किसी को टोटा दे देना, क्योंकि टोटा कलंक नहीं होता। टोटा दे देना, नफा दे देना, इंसान टोटे में भी रह सकता है, लेकिन दो चीज किसी को कभी मत देना। कैसे? ओ चंचल त्रिया मत ना मिलियो। चंचल त्रिया मत ना मिलियो। ना कोए कपटी रै यार मिले, पीर मिले तै खानदान की आच्छी ताबेदार मिले। गुरु मिले तो श्री लक्ष्मी चंद सा, ना कोए मूढ़ गवार मिले। श्री मांगेराम दर्श करने को श्री कृष्ण सा दरबार मिले। मांगेराम दर्श करने को कृष्ण सा दरबार मिले। जिंदगी भर भी उतरे कोन्या। ओ जिंदगी भर भी उतरे कोन्या। यार लागी इसी खून की गार। चंचल त्रिया और इसी सेठ जा। माणस रोवे टक्कर। भाई सेठ कैसे है कोई कपटी यार, चंचल त्रिया इसी सेठ जा, माणस रोवे टक्कर। चल रहा जी लाइव। और भाई, जो भी श्रोतागण, जो भी अतिथिगण आ रहे हैं, उनसे हाथ जोड़ के नम्र निवेदन है, जो स्टेडियम के अंदर जो पेड़ पौधे लगे हैं, अपनी गाड़ियों को उनसे दूर रखना, क्योंकि पेड़ों को कोई नुकसान ना पहुंच पाए। और धीरे धीरे, धीरे धीरे काफिला बनेगा, धीरे धीरे आदमी आओगे, आओगे। क्योंकि डांस तो सुने जा सकते, देखे थोड़ी जाएंगे। यार तो आई देखी जाएंगे, वो तो रागनी तो दूर से सुन लिया आदमी। रागनी सुने जा, डांस देखे जा। देखने का भी, सुनने का भी, दोनों कार्यक्रम है, टू इन वन। और आइए। आओ दादा। एक रागनी राजा अमके किसी से, हरियाणा के बहुत बड़े कवि, शहीद कवि जाट मेहर सिंह ने अपनी कलम से एक एक अक्षर अणी में पोया, एक एक अक्षर बड़ा सुनहरा अक्षर बनाया था। जब वह भटियारी उस रानी अमली को धोखे से सौदागर के साथ जहाज में भेज देती है और जहाज चलता करया तो रानी रमणी रोने पीटने लग जाती है कि ए परमात्मा, तूने मेरे साथ कैसा अन्याय किया? अरे, राजपाट तो मेरा छूट गया था, लेकिन मेरे पति और मेरे बच्चे भी मेरे से दूर हो गए। तो सौदागर समझाता है कि अब रोने पीटने से कुछ नहीं होगा, एक काम कर, तू मेरे को कबूल कर, तू मेरी राणी बन जा, तेरे एक एक ठाठ लगा दूंगा, तेरे को पिछला से याद कुछ भी याद आती, तेरे को याद नहीं आएगा। देखना चौधरी मेहर सिंह ने कैसे कैसे बोल लगाए हैं। आओ देखना, दुख नै छोड़ रहण सुख में, बण ज्या मेरी सेठाणी, और दूध और माखन मिलै खाण नै, नहाण नै ताता पाणी। पहली कली में, अरे, पहली कली में समझाता सौदागर कि तू मेरी राणी बण जा, तेरे इसे इसे ठाठ लगा दूंगा। और गहलाण खाप के प्रधान, नवनियुक्त प्रधान, मेहमदपुर पानीपत से चीमा सरपंच साहब 1100 रुपये से हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं। सरपंच साहब का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। यो 10-11 तेरा बंदी लाजू। 10-11 तेरा बंदी लाजू। टहल बजाण आली। टहल बजाण आली। यो शाम तमाशा फिल्म दिखा दूं, बढ़िया गाण आली। बढ़िया गाण आली। तू सेठाणी पति और सेठाणी पति तेरा। ओ सेठाणी पति तेरा। ये अदा बना के सेठाणी। दुख नै छोड़ रहना सुख में, बण जा मेरी जेठाणी। यो किसे बात की रे काली कोन्या। ओ किसे बात की काली कोन्या। यो ला दूंगा जी तेरा, ला दूंगा जी तेरा। यो बॉर्डर पर सिंगार कर चाले, दिल मंजेगा मेरा। घणा श्यान वो तेरा। रानी, दुख न छोड़ रह न सकूं मेरी जठानी। ये सौदागर जाता है, तरह तरह के लालच देता है कि जितना प्रेम तू करेगी, उससे मैं और ज्यादा अलग करूंगा। कैसे? ओ साजन, साजन पुकारूं गलियों में, ओ साजन, साजन पुकारूं गलियों में, ओ तन्ने फूलों में ढूंढूं, ओ कहीं, ओ फूलों में ढूंढूं, कहीं गलियों में, साजन पुकारूं गलियों में, साजन पुकारूं गलियों में। यो रे एक एक मन में इसी आवे। एक एक मन में इसी आवे। जोरू के के तने खुआ दूं। और के के तने खुआ दूं। जोरू हरदम ताबेदारी रहूं जे, कुछ कहेगी मंगवा दूं। ओ, कुछ कहेगी मंगवा दूं। और नई किस्म का तेरा सूट सिमा दूं। और नई किस्म का सूट सिमा दूं। ये साड़ी गेर पुरानी, दुख न छोड़ रह न सकूं मैं। वो बन जा मेरी जठानी। फिर ज्ञान कराते हैं। जब रानी अमली बाहर को जोर जोर से रोने और विलाप करने लग जाती है, तो सौदागर ज्ञान कराता है कि देखना, इंसान को यहाँ करोड़ों अरबों साल नहीं रहना, और ये जिंदगी सालों में नहीं, सांसों में है। जितनी जिंदगी बची है, उसको मौज से जीना चाहिए। क्या बताया? बहुत सही। श्री लक्ष्मी चंद के ल्याए के ले जा। लक्ष्मी चंद के ल्याए के ले जा। दो दिन की जिंदगी हो सै। दो दिन की जिंदगी हो सै। यार मेरे संग की भी हाथ जोड़ी गुरुओं से बंदगी हो सै। गुरुओं से बंदगी हो सै। वो थोड़े दिन की या जिंदगी हो सै। थोड़े दिन की जिंदगी हो सै। समय आवणी रे जाणी। नगरी नगरी द्वारे द्वारे ढूंढ रे सांवरिया। लिया पिया रटते रटते बीती रे उमरिया। नगरी नगरी द्वारे द्वारे ढूंढ रे सांवरिया। बहुत बहुत धन्यवाद। बैठ जा, आराम से बैठ जा। बैठ जा, बैठ जा, आराम से। बैठ जा, आराम से बैठ जा। बहुत बढ़िया प्रस्तुति आपके बीच में रामेहर शर्मा जी की। और आइएगा, अब आपके सामने बहुत ही अच्छी नृत्यांगना एकता आर्य जी अपने दो नृत्य लेकर।